दास, आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे, न जाने कहाँ हे, कहाँ नहीं। मैं सियान आदमी, कते कर ला खोजों, कइसे करों? कथे संगवारी मन ह, आज चिखली के मंडई मना हे, ओकर उपलक्ष्य में नाचा के कार्यक्रम करात हे। हो सकथे मोर लइका मन नाचा देखत भुलाए होही। चल संगवारी हो, पता कर लेथों। वाह, पाँव परत बबा। कोन हस बेटा? मेरे को नी चिनती। मैं कुमार सिंह हों गा, कुमार सिंह। कुमार सिंह हस बेटा? हाँ। का करबे बेटा? हाँ। पहला पन, दूसरा पन, तीसरा पन नंदा गे रे। सही बात हे बबा। चौथा पन जब आ गे बेटा, आँखी कान नहीं दिखे बेटा, चिन्ह नहीं सके। हाँ बबा, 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 ते रोवत हस? नहीं, मैं काबर रोहूँ? बबा, ते नी रोथों कथस बबा, तोर आँखी में आंसू डबडबा हे बबा, ते नी रोथों कथस। बेटा कुमार सिंह। हाँ बबा। मैं अपन बीते बिसाल ला सुरता करथों बेटा। सही बात हे बबा। कतेक सुग्घर हे हमर छत्तीसगढ़। हाँ। इहाँ के धरोहर, इहाँ के परंपरा, इहाँ के रीति रिवाज, ये नाचा गम्मत, सुआ कर्मा, ददरिया, पंडी पंडवानी ला देखथों ना बेटा। हाँ बबा। त मोर मन गदगद हो जाथे। सही बात हे बबा। पर आजकल के बिगड़े हालात ला देखथों बेटा। हाँ। न जाने ये हमर छत्तीसगढ़ के धरोहर, ये परंपरा कहीं नंदा तो नहीं ते कइसे गोठियाथस बबा? ते चिंता झन कर बबा, ते चिंता झन कर। हाँ। जब तक ये छत्तीसगढ़ हे, हाँ। अउ ये हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे बबा, हाँ, हाँ। तब तक हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हाँ। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नी नंदाय बबा, नी नंदाय। ते सिरतोन कहिथस बेटा। हाँ बबा। अब तो हम सियान हो गेन गा। हाँ। हमर से जतका बनिस अपन धरम ला निभान बेटा। सही बात हे बबा। अब आगू डहान तुंहर जवाबदारी हे। हाँ बबा, बबा, त ते सियान आदमी डहान जात कहाँ हस गा? बेटा कुमार सिंह, हाँ। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे बेटा। हाँ। उही मन ला खोजत खोजत आवत हों गा। बबा, ते सियान आदमी कहाँ लइका मन ला ए गली ले ओ गली खोजत रहिबे बबा। तेकर ले ते एक काम कर, ते जा घर डहन, अगर कोनो जगह मिल जाही, ते मैं जरूर बता दूँ कि तुमन ला बबा देखत हे कहिके। तो बता देबे ना बेटा। हाँ बबा, ले बबा मैं जात हूँ। ले जा। देख तो गा, ये तो हम घर में दो भाई बहिनी हन, एक झन मैं अउ एक मोर राधा बहिनी। हर रोज हम बिहने ले घर ले गली खोर डहा घूमे बर निकल जाथन, अउ ना जाने ये राधा कहाँ पिछुआ गे हे, कहाँ नहीं। अब मैं एके झन घर जात हों, ते मोर बाबूजी पूछही कि बेटा राधा कहाँ हे कहिके, मैं का जवाब दूँ? अब मैं ओला कहाँ खोजों? यहाँ दे बेरा ला देखत हों, या रात होए बर जात हे। राधा, ये राधा, देख ना गा, ये टुरी कहाँ पिछुआ गे हे कोई ना। चल, अउ पता लगा। कस वो, तोला घर दुआर के संसो फिकर रथे के नहीं रहे? का होगे तेमे गा? चल बहिनी घर जाबो। वाह, नहीं जान, एकर खेल लेबो, तेकर बाद जाबो गा। राधा, ये तो हम दोनों भाई बहिनी बिहने के निकले रहेन राधा। आहा दे बेरा ला देखत हन, रात होए बर जाथे। चल राधा, घर में जाबो बहिनी। नहीं भैया, एकर खेलबो ना, तेकर बाद जाबो गा। सुनत हस राधा, जे जगह में ते खड़े हस बहिनी, वो जगह में भूत हाबे राधा, भूत। देखत हो दाई हो, ये टुरी ला भूत के नाम लेंव तहन कइसे मोर कर दौड़त आगे। कहाँ के भूत राधा? ते घर नहीं जाओं कहे ना, वही बात में तोला डरवात रहे हों। चल राधा, घर में बाबूजी हमर इंतजार करत होही बहिनी। चल। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह नोनी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज बिहनिया के निकले रहेंव बेटा, ये अभी सुरता आवत हे। वाह बाबूजी, तब हम घर ले एक कन गली खोर डहा खेले बर निकल जाथन, ते हमला गली खोर में खोजत आ जाथस। एक तो सियान आदमी बाबूजी, चुपचाप बैठ के रहते गा। बेटा प्रेम। हाँ। जब तुमन ला नहीं देखों ना बेटा, हाँ। तब मोर आत्मा कलप जाथे बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो हाड़ी का सीता दूजन मोर लइका बेटा। हाँ बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली में कितना प्रेम अउ दया हे ना बेटा। हाँ बाबूजी। ये भाखा बोली ला कोई भाखा बोली से तुलना नहीं करे जाए। नहीं करे जाए बाबूजी। एला नापे नहीं जाए बेटा। हाँ बाबूजी। इही ला कथे बेटा प्रेम। का कथे बाबूजी? मोर भाखा सगा दया मया के। सही बात हे बाबूजी। मोर भाखा सगा दया मया के, सोकर हवय मिलावे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नापे। मोर भाखा संगी दया मया के, मोर भाखा संगी दया मया के, सुगली हवय मिलापे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नापे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नापे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। देखत हस बेटा, गरुवा मन अभी ले बंधा हे रे। सही बात हे बाबूजी। एला तरिया ले धो के ला लेते बेटा। हाँ। सुग्घर भूसा पेरा दे देते गा। ठीक हे बाबूजी, मैं गरुवा ला ढील के तरिया ले धो के ला लेथों बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? अंगना धुर्रा माटी में परे हवे बेटी, ओला बहार लेते बेटी, अंगना ला सुग्घर लीप लेते बेटी। बाबूजी, मैं एला बहार के ना, मैं सुग्घर अकन लीप दूहूँ गा। बाबूजी। हाँ बेटा। मैं एक ठन बात सोचे हूँ बाबूजी। अइसे का बात सोचे हस गा? आज मैं गली खोटा घूमे बर गेंव बाबूजी। आज मोर संगी जहुरिया मन ला देखेंव। आज मोर संगी जहुरिया मन शहर कमाए बर जाथे बाबूजी। त मैं मोर संगी जहुरिया मन सा शहर कमाए बर जाहूँ कथों बाबूजी। वाह बेटा प्रेम, आज तुमन ला मोर नजर से दूर नहीं करे हँव बेटा। सही बात हे बाबूजी। अउ तैं कहिथस परदेस जाहूँ कहिके। हाँ बाबूजी। नहीं बेटा प्रेम, मैं तोला परदेस जान नहीं देंव गा। वाह बाबूजी, आज मैं शहर के नाम लेथों, आज तैं मोला मना करत हस। तैं तो जानत हस बाबूजी कि हमर घर के स्थिति ला, एक तो हम गरीबी स्थिति में जीवन यापन करत हन बाबूजी, ना हमर घर में खाए बर एक ठन दाना भी नहीं हे बाबूजी। अगर मैं शहर में जाहूँ, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ, वही में हमर तीनों झन के जिनगी कोई दिन चल जाही बाबूजी। वाह भगवान, आज मोर लइका कितना सज्ञान हो गे हे, जवान हो गे हे, जे ह एक परिवार ल चलाए के खातिर परदेस जाहूँ कहिके जिद करत हवे। यदि एकर जिद ल मैं पूरा नहीं करेंव ना, त मोर असन बाप होना धिक्कार हे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। मैं तोला परदेस भेजे बर तो भेज दूँ बेटा। हाँ। पर हमर घर में तीन प्राणी रथन बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो तैं हो गेस बेटा। हाँ। दूसर मैं। हाँ। एक झन नोनी राधा हे, तैं राधा से मिल लेते बेटा। ठीक हे बाबूजी। हे राधा, काय ये भैया? राधा। काय गा? सुनत हस बहिनी, आज मैं शहर कमाए बर जात हूँ राधा। शहर कमाए बर जात हस? हाँ। अच्छा भैया। वाह राधा, आज मैं शहर के नाम लेथों, तहूँ मोला मना करत हस। तैं तो जानत हस राधा कि हमर घर में खाए बर एक ठन दाना नहीं हे बहिनी। अगर शहर जाहूँ राधा, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ, वही में हमर तीनों झन के जिनगी कुछ दिन चल जाही राधा। भैया। हाँ। तैं कमाए जाहूँ कथस गा। हाँ। त हम काकर सन खेलबो अउ काकर सन खाबो गा? वाह राधा, तैं खेले बर सोचत हस। हाँ। तैं तो जानत हस बहिनी, हमर गांव में तोर कई झन तोर सहेली हवे, तैं उकर मन सा तैं अपन मन ला मिला लेबे राधा। भैया। हाँ। तैं कमाए जाहूँ कथस ना। हाँ राधा। चल देबे भैया। हाँ। लेकिन सामने में रक्षाबंधन के त्योहार आथे भैया। वाह मोर बहिनी, तैं रक्षाबंधन के याद दिलाथस राधा। ये रक्षाबंधन तो भाई बहिनी के त्योहार हरे राधा। अउ ये रक्षाबंधन ला ये तोर भैया कइसे भुला सकथे बहिनी? हाँ भैया, आज मैं ह ना तोरे कलाई में राखी ला बांध दूँ भैया। हाँ। त तैं चल देबे गा। वो तो बहुत अच्छा की बात हे राधा। सुनत हस भैया? हाँ। मोर सहेली मन कथे। हाँ। मोर भैया कमाए ल गे रिहिस ना, मोर बर ये लानिस हे, वो लानिस हे कथे, तहूँ मोर बर चिन्हा लान मैं तोर बर जरूर लाहूँ बहिनी। भैया। का होगे राधा? मोर याद ला रखबे गा। जरूर रखहूँ राधा। वाह राधा, वाह मोर बहिनी। नहीं छूटे राधा। जनम जनम के नाता टूटे नहीं गा। जनम जनम के नाता टूटे नहीं गा, मोरे भैया। हे राखी के बंधना, हे बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं राधा बहिनी ला मोर साथ में लाहूँ बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ले जाहूँ कथे बेटी। हाँ बाबूजी। जा बेटी, अगर थैला तैयार होही त ला ले। आधा दूर बस स्टॉप ले छोड़ के आ जथन बेटी। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज परदेस जाए बर तो जात हस बेटा। हाँ। पर अपन रद्दा में आबे अउ अपन रद्दा में जाबे गा। ठीक हे बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। काकरो से झगड़ा झन करबे मोर बेटा। नहीं करों बाबूजी। भले तोला कोई मार लिही बेटा। हाँ। ओ मार ला सहन कर लेबे बेटा। ठीक हे बाबूजी। पर ओकर ऊपर हाथ झन उठाबे मोर बेटा। नहीं उठाओं बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। कहीं परदेस जाए के बाद वो परदेस के चकाचौंध ला देख के, हाँ। कहीं ये हमर मया के परिवार ला भुला तो नहीं जाबे बेटा। का बोलत हस बाबूजी? आज ये मया के परिवार ला बनाए के खातिर हम कहाँ-कहाँ दर-दर ठोकर खाए हन बाबूजी। अउ ठोकर खाए के बाद में ये हमर मया के परिवार बने हे बाबूजी। अउ ते कथस कि मया के परिवार ला भुला जाबे कहिके। नहीं बाबूजी, नहीं। जब तक ये मोर शरीर में सांस रही बाबूजी, तब तक ये हमर मया के परिवार ला नहीं भुलाओं बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। आज दुनिया के नजर बेईमान हे बेटा। सही बात हे बाबूजी। अच्छा कमाए ला लगथे ना। हाँ। अच्छा खाए ला लगथे बेटा। हाँ। तहन काकरो न काकरो नजर लग जथे बेटा। सही बात हे बोलत हस बाबूजी। ये नजर तोर ऊपर झन लगे मोर बेटा। हाँ बाबूजी। लागे झन काकरो नजर रे मयारू बेटा मोर। नहीं लगे बाबूजी। तोला लागे झन काकरो नजर। मयारू बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर। लागे झन काकरो नजरिया, राजा बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर, रे हीरा बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर। तोला लागे झन काकरो नजर। रे मयारू बेटा मोर। तोला लागे झन काकरो नजर। आज तोर भैया परदेस कमाए ला चल दिस बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी घर जाबो, घर म काम हवे बेटी। चल बाबूजी। अरे कोतवाल, उठ गा, उठ गा, उठ गा, उठ गा। तेरे कहाँ के तो कहाँ, कहाँ जात रहे, कहाँ नहीं, पूरा भुलवा के मड़ा दिस। ते हर रास्ता में पथरा ढेला फटिकते रे। कहाँ जात हस हड़बिड़ हड़बिड़ गा? अरे बाबू, मोला जाना है कहाँ? पंचायत। और वहाँ जाऊंगा और बहुत बड़े काम लेके आऊंगा। तेरे कहाँ के, चल संगवारी, चलना चाहिए कहाँ मोला? पंचायत तरफ। और मेरा नाम है नोहर कोटवार। अच्छे अच्छे को नोर नोर के, कोर कोर के, टुन टुन के हवा पानी बंद कर देता हूँ। चल संगवारी, चलना चाहिए कहाँ मोला? पंचायत तरफ। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। नजरें बदलते हैं, नजारे बदलते हैं, लेकिन मेरे दिल को बदल तो न पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी कौन हूँ? मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ, सुमन। ओहो, मैं सुमन हूँ, सुमन। न एकर जूता म ठिकाना, न एकर कपड़ा म ठिकाना। आजकल के टूरी मन ला कपड़ा पहने नइ आय। हव ना, ए डहन म कम पड़त का वो, धर मोर पैंट। चलो दोस्तों, मुझे कॉलेज में निकलना चाहिए। ला ला ला। ओहो, माँ कसम, जबरदस्त एक्सीडेंट रे। जेठ के महीना में पानी सीटी, पानी सीटी। आजकल के नौजवान रोगही रोगहा मन ला रेंगे चला नइ आय। हव ना? अरे भाई, सरकार ह इतना लंबा चौड़ा के रास्ता बना दे हे, त ये टूरा ल अइसे कट मार के रेंग देना चाहिए। त आजकल के नौजवान टूरा मन कइसे रेंगथे? बाँच गे, नहीं ते टूरी के मुड़ी खुंदा जाय रहतिस। या, ए टूरा तो वहाँ साफ साफ करत दादा। अउ या, ए टूरी के दिया सर कटोरी की ओरी। ए दादा, अरे चढ़ गया ऊपर रे, अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया से लेटर कबूतर। आय, कोई इकर मन के चक्कर में रहेंव, ते मैं पंचायत तक नइ जा सकूं संगवारी हो। फेर अपन ला का करना हे? अपन ला कुछ नइ करना हे। कौन बदतमीज है जिसने मुझे धक्का देकर जा रहा है? वो मिले ना तो उसकी नानी याद दिला दूंगी। का बताओं संगवारी हो, ये तो गांव ला पहली बार मैं छोड़ के शहर कमाए बर जाथों। अउ काकर आँखी नइ दिखत होही, मोर ऊपर आके झपाथे, लेकिन मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है शहर कमाए बर। वाह रे, वाह रे, कमाए ल जवइया, न एकर थोथना म ठिकाना, न एकर पैंट में ठिकाना। अउ टूरी के काला धरे हे, टूरी के एहे ल धरे हे, एहे ल। काला? टूरी के वहाँ गुलेल झोरा ल धरे हे। अरे टूरी के गुलेल झोरा ल दे देना रे बांगड़ू। बेटा, कोतवाल को मार गारी खवाएगा ना, तो ये टेड़गी लकड़ी में तेरे को जमाऊंगा। फेर अपन ला का करना है संगवारी? अपन ला कुछ नहीं करना है। कहाँ है वो बदतमीज, दिखाई नहीं दे? वो मिल जाए ना, तब बताती हूँ। ये बात है, दिखाई नहीं देता है। त मोर आँखी नइ दिखे त नइ दिखे, तोर आँखी नइ दिखे तो। ऊपर से जबान लड़ाता है, जूती निकाल के मारूंगी ना, तेरा थोबड़ा ही बिगड़ जाएगा। कृपया ध्यान दीजिए, वाहन को धीरे चलाइए, नहीं ते पुलिया भसक जाएगा। का बताओं यार, एक तो मोर बाबूजी मोला समझा के भेजे कि बेटा काकरो संग झगड़ा लड़ाई मत करबे, अइसे कही। अगर ये बात मोर बाबूजी मोला नहीं बोले रहतिस, ते आज ये टूरी ला अइसे मारतेंव, कहाँ जाके गिरतिस, पता नहीं चलतिस। लेकिन मोला एकर से कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है शहर कमाए बर। बस रे टूरा, माँ कसम, मैं ये जगह कोतवाल नहीं रहतेंव नहीं, कोई एकर जगह रहतेंव, माँ कसम दाई ददा हो, मैं ये टूरी ला तीन तमाचा मारतेंव ना, 4.5 दिन ले सुततिस ते उठबे नहीं करतिस। फेर अपन ला का करना है? अपन ला कुछ नहीं करना है। अरे, मेरा पर्स कहाँ चला गया? दिखाई नहीं दे रहा है। अरे, ये चोर पकड़ सकता है, मेरा पर्स नहीं है। त मोर थैला ला दे रहा हूँ। तेरे थैले का ठेका लेके रखी क्या रे? यहाँ पर पड़ा, उठा कर ले जा और यहाँ से गेट आउट हो जा। का होइस संगवारी हो, आज ये टूरी मोला दू थपड़ा मार के भगा दिस ते, लेकिन एक दिन महू ला मौका मिलही। जे दिन मौका मिलही ना, ओ दिन ये दू थपड़ा के बदला ये लड़की से मैं जरूर लेके रहूं। लेकिन अभी मोला जाना है शहर कमाए बर। बात रे टूरा, नानचुक टूरी ल डर्रा गे, नानचुक टूरी ला। माँ कसम, ए टूरी हा ए टूरा ल चमकाइस नी, टूरा पोटा सोप ले होगे दादा। अरे का करना हे संगवारी, ए मन कुछ भी करे, आजकल के उल्टा पुल्टा जमाना हे, कहीं बोल देबे तो ऊंच नीच हो जाही, फेर ए मन तो कहींच नी हो हे, कहींच नी हो हे संगवारी हो, अपन ला कुछ नी करना हे। चलो दोस्तों, मुझे कॉलेज के लिए लेट हो रहा है, मुझे निकलना चाहिए। बाय। हाय, हाय दादा, आजकल के रोगही रोगहा मन ला रेंगेच ला नी आय। वो टूरी तो वहाँ डिपरा म फेंका गे रहय अउ टूरा वहाँ खोचका म निंगे रहय। अरे, अउ मैं वहाँ तुहरेच मन से गोठियाय ल भुला हों जी। अउ पटेल बाबा कहे रिहिसे, कस रे कोतवाल, मैं पारे ल कहे रहेंव, तेला पारेस रे कथे। मोर दिमाग खराब होगे। ये गली गेंव, ये गली के मन चमकइस मोला, ते कई हिसाब से पारथस रे कोतवाल, एकोच कनिक नी सुनाय कथे। मोर दिमाग खराब होगे। ये गली छोड़ के ये गली में गेंव, सीधा वाला में साइकिल ला धरे, तिक, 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 तिक। हाँ, ये डहन गेंव त ये डहन के डोकरी मन बइठे रहय मुहाटी में, ते मन का कथे, हमरो घर कर पार देते कोतवाल। मैं परइच हों, मैं पारूंच वो कथों। मोर दिमाग खराब होगे। आज माई पीला ही कर सकला हों, आज बइठ के ही करा पारहूं। हाँ, ध्यान से सुनना है। सुनो, सुनो मेरी गांव वाले हो। 60 साल के डोकरा अउ 18 साल के नौजवान युवक बुड्ढा बोकरा। ओला आंगनवाड़ी में पोलियो पियाय लेगना हे, हे, हे। काली पुन्नी तिहार मानना हे। पानी कांजी सब चालू बंद। नहीं, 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 बंद रहना हे, हे, हे। हाय दादा, कहाँ का परइया? हाय दादा, अब हाँसथों वो, मोर दुख ला मैं जानहूँ दादा, यहाँ करके पोटा यहाँ दे म चल देथे। फेर का करबे संगवारी, सरकारी कामे करना पड़थे। चल चलना चाहिए मोला कहाँ, घर तरफ। क्या बजा रहे हो रे? हैं? पूरा मेरे हवेली तक आवाज जा रहा है। सब साले जतर कतर, जतर कतर बजा रहे हो। क्यों बे भांचा? क्यों बे? ये तेरा चाकर वाले क्या है रे? हैं? किसका पेट? मेरा पेट?